असम में करीब 1 करोड़ लोग मोबाइल सेवाओं का लाभ उठा रहे हैं। भारत सरकार की ये गाइडलाइन इस धारणा के आधार पर लिया गया है कि यहाँ के प्रीपेड सेवाएं देश की सुरक्षा के लिए खतरा का कारण बन सकता है, इसलिए सारे प्रीपेड ग्राहकों को रीवेरिफिकेशन के एक प्रोसेस से जाना पड़ेगा। কাস্টমার সার্ভিস যেটো সেফটি কাস্টমার এটা সেফটির কারণে যাতে কোনো প্রবলেম নহয় কারবা চিন্তা বা আটক হয়েছে নাকি কিংবা ইউজ করে আছে নাকি কিবা একটা ডাউটফুল হওয়ার কারণে। रीवेरिफिकेशन के इस प्रोसेस में इलेक्शन कार्ड, इलेक्ट्रिसिटी बिल, ड्राइविंग लाइसेंस, पासपोर्ट आदि जैसे कुछ खास तरह के प्रमाण पत्र ही लिए जा रहे हैं, जिस वजह से साधारण लोगों के बीच दुविधा तथा परेशानी भी है। অসুবিধা হয়ে আছে এই আমিও যার কারণে বিরাট দুঃখিত, আমারও প্রবলেম হয়ে আছে কাস্টমারবিলাক আগত সাপোজ কাস্ট সার্টিফিকেট বনাই দিছো আমি রিলিজ লওয়ার সময় ব্লক করা নাই কাস্টমারও প্রবলেম পাইছে এবং এটা যেটো বস্তু মানে ডিওটি আমার গাইডলাইন দিয়ে দিছে আমি গভর্নমেন্টক হাইলাইট করে যেটো বস্তু লোক। साधारण ग्राहकों को सही तरीके से ये भी नहीं पता कि उन्हें दोबारा क्यों अपने मोबाइल कनेक्शन के लिए प्रमाण पत्र देना पड़ रहा है। अपने अपना मोबाइल और रिवेरिफिकेशन कारण डॉक्यूमेंट जमा दिले किहर कारण जमा दिसे गम पाने अपनी क्लियर के तो इनफॉरमेशन नाई कि रिवेरिफिकेशन नक कैंसिल हो जाबो सिम कार्ड तो মানে আগতে দিছিল এবার জমা কিন্তু আকৌ যদি দুবার তিনিবার যদি ইয়াতে চাই থাকে মই মানে মানিব নোৱাৰো। বতায়া যাতা হে কি কৰিব 60% লোক আপনি মোবাইল সেৱায়ে দুবাৰা ব্যৱহাৰ নহি কৰ পাएंगे, না হি ৰাজ্য চৰকাৰ, না হি মোবাইল কোম্পানিয়া আৰু না হি কোই সংগঠন ইন বাতো কো লেকে সৱাল উঠা ৰহে হে। মুজে তথা মেৰে ক্ষেত্ৰ কে লিয়ে ইস তৰহ কে হৰ নয়ে দিন এক নয়া কানুন এক অপমান কা বিষয় লাগতা হে। मैं अनुपमा, इंडिया अनहर्ड के लिए कोकराझार जिला असम से।